जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। आइटम गर्ल ऊपर भड़की सियासत, मंत्री कवासी लखमा बोलिन, ये आदिवासी के अपमान, बयान बर माफी मांगे अजय चंद्राकर। एग्जाम म ब्लूटूथ पकड़वाइस त आरोपी ला बाहर निकल के पीटिस। कोरबा म नाबालिग ह डंडा ले करिस पिटाई, पिता ह घलो दिस साथ। श्रीलंका म संकट, 2 महीना म चौथा मंत्री के इस्तीफा, प्रदर्शनकारी के आरोप, पुलिस ह लगाइस पीएम के घर म आग। काली विवाद के बीच पीएम मोदी के बयान, बोलिन भारत म मां काली के आशीर्वाद हे, आध्यात्मिक ऊर्जा ला लेके देश आगे बढ़त हे। गोवा म टूट के कगार पर हे कांग्रेस, पूर्व सीएम दिगंबर कामत संग नौ विधायक के भाजपा म जाए के अटकला हे, कांग्रेस ह बताइस अफवाह। जो छोड़कर गइस, ओमे चुनाव लड़े के ताकत होना चाहिए, आदित्य ठाकरे ह कहिस। लखनऊ म अवैध असलहा फैक्ट्री म एसटीएफ के कार्रवाई, नौ गिरफ्तार। श्रीलंका के हर संभव मदद करही भारत, विदेश मंत्री एस जयशंकर के बयान। यूपी म सीएम योगी ह मुलायम सिंह यादव ले करिन मुलाकात। बिजनेसमैन के हत्या बर असम के सीएम ह एसपी ल लगाइस कड़ी फटकार, कहिन, मोला बहुत दर्द होइस, लोगन ले माफी चाहत हों। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।